जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान है अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 15 के एक ठो मतलब टाइटल हवय या फिर बोल सकत हन कि हमन अध्याय 15 ला शुरुआत करत हन, ठीक है। तो अध्याय 15 के जो शीर्षक हवय वो हवय रेखा गणितीय संरचनाएं। मतलब हमन हा ये अध्याय म रेखा गणित के अंतर्गत कुछ पढ़बो, ठीक है। अंग्रेजी में आप मन ला बताऊं तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 15 के जो ओकर टाइटल हवय, अंग्रेजी में बोलथन ओला जियोमेट्रिकल फिगर्स, ठीक है। तो रेखा गणितीय मतलब का होही? जियोमेट्रिकल, ठीक है। और संरचना मतलब का होथे? फिगर्स, या फिर बोल सकत हो आप मन हा आकृति। तो संगवारी हो, चलो शुरू करथन। मतलब हमन ये अध्याय 15 म रेखा गणित के अंतर्गत बहुत कुछ पढ़बो। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो संगवारी हो, सबले शुरू हमन पढ़थन कि ज्यामिति बॉक्स के कुछ उपकरण। मतलब ज्यामिति बॉक्स कहे के ये अर्थ है कि ओमा ऐसे चीज मन रहिथे जेकर से हमन का करथन, रेखा गणित के संरचना करथन या कोई आकृति ओकर संरचना के निर्माण कर पाथन। तो ओमा कुछ उपकरण रहिथे, ठीक है। तो ओकर हमन केवल कुछ उपकरण के बारे म जानबो, ठीक है। तो पहला ओमा उपकरण हवय स्केल, ठीक है। दूसरा का हवय? प्रकार, ठीक है। तीसरा का हवय? चांदा, और चौथा का हवय? सेट स्क्वायर। मतलब संगवारी हो, ये वीडियो म हमन हा ज्यामिति बॉक्स के कुछ उपकरण, है ना, का का हवय, चार ठो, स्केल, प्रकार, चांदा और सेट स्क्वायर, ये चारों के बारे म समझे के प्रयास करबो, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, पहला उपकरण हवय हमर स्केल। तो स्केल, ठीक है, स्केल का हरे? देखो, ये आप मन के सामने मैं का करत हूँ, एक ठो स्केल लेके आया हूँ, ठीक है। ये ह संगवारी हो, मोर में लोहा के हवय, ये आप मन ला दुकान म प्लास्टिक के भी मिल सकत है, ठीक है। तो ये हरे स्केल, ये एकर का उपयोग होथे? आप मन देखे हुआ, जब भी आप मन कोई कपड़ा दुकान म जात हो तो कपड़ा दुकान वाला एक ठो छड़ ला निकालथे, ओकर बाद का करथे, नाप के काट देथे। तो वो छड़ म भी का रहिथे, ये स्केल के कुछ ये अंक लिखा है, ठीक है, वो सब लिखा रहिथे। तो ये स्केल हरे, स्केल ह का काम आथे? स्केल ह कोई भी चीज ला नापे के काम आथे, ठीक है। हमन का करथन, ओकर लंबाई ला नापथन। जैसे उदाहरण बर आप मन ला समझात हूँ, ये मोर मेर एक ठो पुस्तक हवय, ठीक है। तो मैं ये पुस्तक ला, ये पुस्तक के मैं आप मन ला ऐसे लंबाई नाप के दिखा सकत हूँ कि ये ह 24 सेंटीमीटर के हवय, ठीक है। देखा आप मन ह, है ना। और एकर चौड़ाई ला भी मैं नाप के बता सकत हूँ कि ये ह 15 सेंटीमीटर हवय, ठीक है। या फिर आप मन एला इंच म जानना चाहो तो देखो, ये 6 इंच के हवय एकर चौड़ाई, और एला हमन ऐसे देखबो तो यह 9.5 इंच, मतलब 9 इंच अउ आधा, तो ओला बोल देथन 9.5 इंच के का है लंबाई। तो ऐसे संगवारी हो कई ठो पैमाना हवय। एकर बाद टेप आ जाथे, ठीक है। ये ह स्केल हर, एकर से अउ बड़े बड़े स्केल आथे, ठीक है। आप मन आगे या फिर भविष्य म अउ वो सब चीज ला जानहू। तो ये स्केल हरे, एकर से हमन नापे के काम करथन, कोई भी चीज ला नाप सकत हन। जैसे आप मन चाहो तो ये मोर जो व्हाइट बोर्ड है संगवारी हो, एकर हमन का कर सकत हन, लंबाई नाप सकत हन। ऐसे करके नापबो, ये कतका हो गए? 12 इंच। ओकर बाद फिर ऐसे नापबो, 12 इंच हो गए, 12 इंच, ठीक है। 12 इंच बराबर 1 फीट होथे, तो एला हमन बोल सकत हन कि ये 3 फीट हवय, या फिर बोल सकत हन कि ये 36 इंच हवय। तो ये स्केल ह कुल मिला के नापे के काम आथे। एकर दैनिक जीवन म बहुत सारा उपयोग है। जैसे ये मार्कर है, ठीक है, एला भी मैं इसे नाप के बता सकत हूँ आप मन ला कि ये 5.5 इंच है, या फिर सेंटीमीटर में जानना चाहो तो ये ह 14 सेंटीमीटर है, ठीक है। तो ये स्केल हरे, एकर ये ह मापे के काम आथे। बहुत से चीज ला एमा हमन नापथन, ठीक है, और एकर दैनिक जीवन म बहुत से उपयोग हवय। तो संगवारी हो, ये हमन जानेन स्केल के बारे म, अउ ये अध्याय म हमन समझबो कि ये स्केल के ये अध्याय म का उपयोग है, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, मेरा आप मन अतका समझ लो, स्केल ये जो हवय हमर मेरा, है ना, ये ह का होथे, कोई भी चीज के लंबाई चौड़ाई ला का होथे, मापने के काम आता है, ठीक है। अतका आप मन समझ लो। अब संगवारी हो, हमन जानथन प्रकार के बारे में, ठीक है। प्रकार ऐसे बोलथे ला, प्रकार, एकर उच्चारण ऐसने होही। तो ये हरे प्रकार, ठीक है, आप मन देखत हव, ये प्रकार हरे। का करे हव, ये मा मैं पेन ला फिट कर दे हव, ठीक है, काबर ये मोर मार्कर संगवारी हो, एमा फिट नहीं हो सके, मैं आप मन ला खाली समझाए बर एला फिट करे हव। आप मन एमा पेंसिल के उपयोग करहू तो बहुत बेहतर रही, ठीक है। तो ये प्रकार होथे। अब एकर का उपयोग है, तो एमे लिखे हव वृत्त बनाने में, ठीक है, मतलब कोई भी वृत्त बनाए बर एकर उपयोग करे जाथे, ठीक है, या फिर बोलव तो कोई भी एक गोलाकार चीज ला बनाए बर का करथे, एकर उपयोग करथे, ठीक है। तो मैं आप मन ला बतात हूँ कि ये वृत्त कैसे बनाथे, ठीक है संगवारी हो। ये ह एमा चला नहीं, काबर मोर मार्कर भी एमा फिट नहीं हो सका, समझे के प्रयास करू, ठीक है। ये मान ले एकर एक ठो नोक ला का करथन हमन, ऐसे मेरा रखथन, ठीक है। ओकर बाद ऐसे पूरा ये नोक हा हटना नहीं चाहिए, ओला एक भांवर पूरा का करबो हमन हा, एला ऐसे पूरा का करबो, ऐसे गोल के घुमाबो, ठीक है। तो का बनही, एक ठो वृत्त बनही, ठीक है। अब मैं आप मन ला समझात हूँ। तो संगवारी हो, देखो, ए मेर का हो, एक ठो वृत्त के निर्माण होय, ठीक है। ये वृत्त हरे और ये जो बिंदु हरे, वो ह केंद्र बिंदु हरे। अब वो केंद्र बिंदु का होगे, तो उही मेरा ये नोक ह का होथे, इसे रखाथे, ठीक है। ओकर बाद ये ह ऐसे घूम के का होथे, ह पूरा बनथे। संगवारी हो, ये व्हाइट बोर्ड के कारण मोला बनात नहीं बनाते, आप मन जब कॉपी में बनाहू तो ये बहुत अच्छा से बनही। अउ संगवारी हो, मैं अध्याय 5 में आप मन ला वृत्त पढ़ाए हव, वो अध्याय में ये प्रकार के हमन कई जगह उपयोग करे हन। आप मन चाहू तो जाके वो वीडियो ला देख सकत हव, वो अध्याय ला दोबारा पढ़ सकत हव, ठीक है। तो संगवारी हो, ये होथे प्रकार के प्रयोग, ठीक है। हमन का करथन, एकर से वृत्त बनाथन, और ये होथे प्रकार, ठीक है। ये ला आप मन हा देख लो, ठीक संगवारी हो। अब संगवारी हो, हमन जानबो चांदा के बारे में, ठीक है। चांदा मतलब ये होथे चांदा, ठीक है। ये ह का हवय, अर्धवृत्ताकार एकर आकृति हवय, ठीक है। काबर ए आधा के गोला बने हे, नीचे अउ बनती तो पूरा गोला बनती, तो यह अर्धवृत्ताकार हवय, ठीक है। अब एकर का उपयोग हवय चांदा के, तो यह कोण ला मापे के काम आथे अउ कोण के निर्माण करे के भी काम आथे, ठीक है। तो मैं आप मन ला देखात हूँ कोण ला हमन कैसे मापथन। तो यह ऐसे एमे रखबो, ठीक है। ओकर बाद देखबो तो यह 0 से लेके कहाँ तक के चल दे हे, 120 अंश के यह कोण हवय, ठीक है। ऐसे हमन नाप के बताथन, ठीक। अब जैसे अब एती बर आके देखो, तो एती बर जब हमन देखबो, है ना, तो यह कतका, 50 अंश के कोण बने हे, ठीक है। तो ए मेर हमन लिख देबो, यह 50 अंश के कोण बने हे। तो संगवारी हो, ये चांदा से ही हमन नाप के बता पाथन कि ये कोण ह कतका अंश हे, और ये चांदा से ही हमन का करथन, निर्माण कर पाथन कोण के, है ना। तो अउ यदि आप मन ला ये जो चांदा हवय, एकर बारे म अच्छा से अध्ययन करना हवय, तो अध्याय 8 म जब मैं आप मन ला कोण पढ़ाए हव, तो स्पष्ट रूप से एकर बड़े से चित्र बना के समझाए हव कि चांदा का हरे, एकर का उपयोग हे, एला हमन कोण ला कैसे नापथन। तो चांदा के बारे म आप ला संपूर्ण जानकारी वो अध्याय 8 म मिल जही, ठीक है। तो संगवारी हो, अब हमन ये चांदा के उपयोग ला ये अध्याय 15 म करबो, है ना, कुछ रेखागणितीय रचना करबो। तो संगवारी हो, ये होथे चांदा, एकर से हमन कोण ला मापथन, ठीक है। यह कोण मापे के उपकरण है, ठीक। संगवारी हो, अब जानथन हमन सेक स्क्वायर के बारे म। ये शब्द ह का हवय, हमर बर नया है। अभी तक संगवारी हो, मैं ह छठवीं क्लास ला आप मन ला पढ़ात पढ़ात अध्याय 15 म पहुंच चुके हूँ। ये चीज ला मैं आप मन ला नहीं पढ़ाया हूँ, ये ह नया हवय, ठीक है। तो सेट स्क्वायर ला हमन ह ऐसे दैनिक जीवन म या कुछ भी चीज म गुनिया शब्द से भी जान सकत हन। अब ये गुनिया शब्द मतलब आप मन इतना याद रख लो, एकर मतलब होथे 90 अंश, ठीक है। कोई भी चीज गुनिया म है मतलब वो 90 अंश म हवय, ठीक है। तभे आप मन ह देखा, जानत या सुने होहा कि जैसे घर म दीवाल खड़ा होथे तो ओला हमन बोल देथन कि बदगुनिया है। यदि वो दीवाल 90 अंश म नहीं है तो हमन उसने बोलबो कि वह बदगुनिया है, ठीक है। और यदि वह गुनिया से बने है तो दीवाल के जो रही, ओमेर कोण जो बनही, वह 90 अंश के रही, ठीक है। तो संगवारी हो, ये जो सेट स्क्वायर होथे, ओला हमन ह गुनिया बोल देथन, ठीक है। या फिर अउ ये ह का होथे, यह दू प्रकार के होथे, ठीक है। नाम आप मन के पुस्तक म नहीं दे, येला मैं ह अपन हिसाब से बतात हूँ नाम ला, ठीक है। एक होथे समद्विबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर, ठीक है। अउ ओकर आकृति, वो ह कोन हरे, ये हरे, देखव, ये ह का हरे, एला ध्यान से देखव आप मन ह, ये हरे समद्विबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर। काबर एकर दो ठो भुजा ह समान हवय, ठीक है। तो जब दो ठो भुजा समान है तो समद्विबाहु त्रिभुज के नियम से आप मन ह जानत हव कि जब एकर दो भुजा समान है तो दो ठो कोण भी समान रही, ठीक है। तो ये ह का हरे, समद्विबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर, ठीक है। अब आथन दूसरा वाले में, दूसरा का हरे, विषमबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर। तो ये देखव, एकर का हवय, सब भुजा अलग-अलग माप के हवय, ठीक है। तो एकर सब कोण भी अलग-अलग माप के होही, लेकिन सेट स्क्वायर मतलब जानथन, तो ये जो दोनों सेट स्क्वायर हवय हमर मेरा, है ना, तो एकर दोनों म एकक कोण ह 90 अंश के रही, ठीक। तो अउ एकर बारे में हमन जानथन। तो अभी तक का जानेन, सेट स्क्वायर मतलब गुनिया, मतलब का होही, एकर भी एक कोण 90 अंश के, एकर भी एक कोण 90 अंश के, ठीक है। समद्विबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर एला बोलथन, काबर एकर दो ठो भुजा का हवय, बराबर हवय। एला विषमबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर बोल देबो, काबर एकर सब भुजा ह अलग हवय, ठीक है। अब आप मन ला मैं कुछ करके दिखात हूँ, ठीक है। येला हमन ह का करत हन, ऐसे रखत हन, ठीक है। अब का करत हूँ, एकर अंदर मैं ह एक ठो का करत हूँ, अपन मार्कर ला चलात हूँ, एक ठो त्रिभुज बनात हूँ, ठीक है। अब एकर बाहर भी मैं का करत हूँ, मार्कर ला चला देत हूँ। ये आप मन भी करके देखू एला। ये ह इस प्रकार से ह, हाँ, हिलना नहीं चाहिए। इस प्रकार से का कर सकत हन, एला हमन ह चला सकत हन, ठीक, या बना सकत हन। तो एकर आकृति ऐसे बनही। एला यदि हमन ह अउ बड़े करना चाहबो तो यह कुछ इस प्रकार से बनही, ठीक है। आप मन जब बनाहू तो हो सकत है आप मन से अउ अच्छा एकर चित्र ह बन पाए। एला अगर बड़े करत जाबो संगवारी हो तो यह कुछ ये प्रकार से का होही, यह ऐसे बनत जाही, ठीक है। तो एला मैं का कर देत हूँ, एला एक रेखा के रूप में आप मन ला समझा देत हूँ, ठीक है। वो जो छोटे से हमर मेर अभी ये उपकरण हवय, ओला हमन का करेन, बड़े रूप में बना देन, ठीक है। तो एकर एक कोण ह 90 अंश रहिथे, तो कौन से कोण ह 90 अंश रहिथे? ये वाला कोण ह 90 अंश के रही, ठीक है। तो जब ये 90 अंश के है, अब ये ह का हरे, समद्विबाहु, तो एकर दो ठो कोण का रही, समान रही। तो ये ह कतका अंश के हरे, 45 अंश के, और ये ह भी कतका अंश के हरे, 45 अंश के, ठीक। और ये दो भुजा हवय, इही मन हवय आपस म बराबर, एकर सेती एला बोलबो हमन ह समद्विबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर, ठीक है। ये दोनों भुजा बराबर है, ठीक है। ऊपर म का हवय, ह 90 अंश के कोण बनाए है और एती बर का है, 45 अंश के कोण बनाए है। संगवारी हो, ये वाला ला बनाए हव, ठीक है। अब हमन ह ओला जानथन कि विषम बाहु म का है, ठीक है। आप मन अतका जान रहे हो ना, समद्विबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर म एक कोण 90 अंश के रहिथे अउ अन्य दो कोण ह 45-45 अंश के रहिथे, ठीक है। अब एकर चित्र बनाथन, तो एकर चित्र चलो बनाथन, तो एला हमन ह कुछ ये प्रकार से रख देथन, ठीक है। अब ये ह ऐसे होही, ये अंदर के बना देन, अब बाहर चला देथन ऐसे, ठीक। आप मन भी बनाहू, ये हिला मत ना, हिलही तहन का होही, बिगड़ जही। तो एला थोड़ा से सावधानी से बनाहा आप मन हा, मोर म तो रखत भी नहीं बनाए, एकर सेती मैं हा बनात हूँ। तो अब एला हमन हा थोड़ा से बड़े रूप म बनाए के प्रयास करथन, ठीक है। एला यदि अउ बड़े करबो तो यह ऐसे हो जही, यहाँ तक जाही, ओकर बाद यह एमे ले ऐसे जाही, अउ बड़े करबो तो यह ऐसे होही, ओकर बाद यह ऐसे लंबा जाही, है ना, ओकर बाद यह ऐसे जाही, ठीक है। तो का होवत हे, देखो एकर सब भुजा के माप ह अलग हवय, ये ह सबले बड़े हे, ओकर बाद ये छोटे हे, ओकर बाद ये छोटे हे, ठीक है। तो जो 90 अंश के कोण बनथे, एमा का होथे, ये ऊपर की ओर बनथे, ठीक है। आप मन ह ये ऊपर की ओर का होथे, ए मेरा 90 अंश के कोण बनथे सबसे ऊपर म, है ना। अउ ये वाला जो कोण बनथे, ठीक है, ए मेर के ह कतका अंश के रहिथे, ह 60 अंश के रहिथे, है ना। अउ ये ह का होही, ये ह 30 अंश के रही, ठीक है। तो काबर त्रिभुज के तीनों कोण का योग 180 अंश होथे, तो 90 अउ 60, 150 अउ 30, 180, ठीक है। तो ये ह विषम बाहु सेट स्क्वायर हरे, ठीक है। तो एकर सब कोण के माप अलग है अउ सब भुजा के माप भी अलग है। तो संगवारी हो, ये हरे विषम बाहु सेट स्क्वायर, ठीक है। तो ये वीडियो में हमन हा का का जानेन संगवारी हो, आप मन ला मैं हा बतात हूँ। हमन जानेन ये स्केल के बारे म, ठीक है। स्केल ह का काम आथे, कोई भी चीज के लंबाई चौड़ाई ल हमन का करथन, मापथन। ओखर बाद हमन जानेन ये प्रकार के बारे म, एकर का उपयोग हवय, एकर उपयोग हमन ह कोई भी वृत्त बनाए बर या कोई भी वृत्ताकार चीज बनाए बर एकर उपयोग करथन। का बोलथन एला? प्रकार, ठीक है। ओकर बाद हमन ह जानेन चांदा के बारे म, ठीक है। ये होथे चांदा, ठीक। ये हरे का हरे हा? चांदा हरे, है ना, चांदा हरे हा। अउ ये चांदा के का उपयोग हवय? कोण बनाए बर या कोण के माप करे बर का होथे, ये चांदा के हमन हा उपयोग करथन, है ना। ये आप मन के सामने आगे चांदा, है ना। अब का जानेन हमन हा, ये दोनों सेट स्क्वायर के बारे में जानेन, ठीक है, ये, है ना। तो ये हरे विषम बाहु त्रिभुजाकार और ये हरे समबाहु त्रिभुजाकार। तो संगवारी हो, ये तरीका से हमन जो ये ज्यामिति बॉक्स के कुछ उपकरण हवय, वो सब के बारे म अध्ययन करेन, ओकर बारे म जानेन, ठीक है। संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करें, यदि आपके समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है, मोर ये वीडियो ला जरूरतमंद लइका मन तक पहुँचाओ। ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।